चलें सबसे पहले नाग पंचमी के श्रावण नाग पंचमी के सबके हार्दिक शुभकामना और बधाई। लोकगीत गायक धर्मेंद्र तिवारी की तरफ से बार बार नमस्कार सब भोजपुरिया श्रोता भाई लोग के। आई एगो गीत बा, एक जानी कोनो उधम करके धान रोपवले बाड़ी बड़ा परेशानी से, आ देखी बादशाह बाबा के गइल बाड़े आ कैसे उमें क्षति पहुंचा देले बाड़े। आ वो रहन लेके शिवालय में भोरे भोरे सोमार के गइल बाड़ी आ कैसे भोला बाबा कहतड़ी का ऐनी हौर हन देबे हमर धाने के बिया चरले बा। ऐनी हौर हन देबे हमर धाने के बिया चरले बा। अरे धाने के बिया चरले बा। भोला जी राउर बसहा हमारा बेटा के सिंगी से मरले बा। भोला जी राउर बसहा हमारा बेटा के सिंगी से मरले बा। ऐनी देबे और हन हमर धाने के बिया चरले बा। अरे धाने के बिया चरले बा। देखी ना भोले बाबा बसहा बेटा के सिंगी से मरले बा। भोला जी राउर बसहा हमारा बेटा के सिंगी से मरले बा। पानी गरीब हमर टूटल पलानी देखी ना कैसे उजरले बा। अरे देखी ना कैसे उजरले बा। भोला जी राउर बसहा हमारा बेटा के सिंगी से मरले बा। भोला जी राउर बसहा हमारा बेटा के सिंगी से मरले बा। कैसे कहताड़ी, इतने परेशानी नहीं खे और बका फन काढ़ी नगवा देखी घूमताटे राही में। डाली दे तक बहू बाबा सबके तबाही में। फन काढ़ी नगवा राउर घूमताटे राही में। डाली दे तक बहू बाबा सबके तबाही में। हारे बोलबम वाला कपड़ा देखी मुसवा कुली कतरले बा। अरे मुसवा कुली कतरले बा। देखी ना राउर बसहा हमारा भोला के सिंगी से मरले बा। अरे देखी ना राउर बसहा हमारा बेटा के सिंगी से मरले बा। अंत में कह तरीका हो कहेले सेवका लोग रउआ से गोहार हो। बड़ा मन बढ़ू बाटे राउर परिवार हो। करे सब सेवका लोग रउआ से गोहार हो। बड़ा मन बढ़ू बाटे राउर परिवार हो। कहे धर्मेंद्र का कहे धर्मेंद्र भोर ही भोरे माथा के हमरा बिगड़ले बा। अरे माथा के हमरा बिगड़ले बा। भोला जी राउर बसहा हमरा बेटा के सिंगी से मरले बा।